ओए डार्लिंग का हाल चल बा हो? अरे दोगला तोरे कबे से हम देखा तनी ओन टन छोड़ा तड़े हमरा के। तू हमारा बहुत सुंदर लागता, हमरा से बियाह करब। बियाह वो तोरा से हम अपन शकल देखली स कसन छुछुनर खानी लागत रे। तोरा लेके 10 जना हमरा पीछे घुमेलन तब हम भाव ना दीना तब ते के बिना खेत के मूली ऐस रे। तू अभी हमारा बारे में अच्छा से नहीं जानती कि हम हनी का हड़े रे ते पुलिस है इसकी दरोगा इसका हड़ीस तोर शकल देख के तो नहीं लागत कि तू कुछ हइबो कइल रे। कहते का भाई तू हमारे बारे में जान जी बनू तो तू अपन हाथ के नस काट लगो ना से बियाह करे खातिर जाना लो। अरे चल तोरा लेका ढेर देखनी ते बताओ तो पहले हइस का जाना तड़ू हम गैस वाला हई, हम घरे घरे घूम के गैस पहुंचाई ना। सच में? हां आई लव यू बाबू, हमरा से गलती हो गेलो, सॉरी माफ कर दे हमरा के। अभी लाइन पे आ गइलू कबे से कहत हई त ना बुझात रहे। आज हम अपन पापा से बात करत हनी शादी हमनी के करवा दी हन। हां ठीक बात। और एक बात हम तिलक ज्यादा ले हम। तू तिलक के टेंशन मत ले बाबू हमार, तू जितना तिलक आबा ना ओकरा से हम दुगुना अपना बाप से कह के दिलवाइम, लेकिन शादी हम तोहरे से करब। हां लेकिन तू तो कहत रहो कि हमार मुंह छुछुनर नहीं है ना बाहर गांव में हमार मुंह बाटे। अरे हमर बाबू मजाक करत रही, कितना तू सुंदर बाड़ा तू। सुंदर भाई नु चलो ताला के चाय पियाई। चला।